अस्सलाम वालेकुम। फोर्थ ईयर चैप्टर नंबर 18 है आज हमारा, बाबु सलातुल जुमा, और लेक्चर नंबर 14। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ला तसीहुल जुमाअतु, नहीं सही होता या जायज़ होता जुमा, इल्ला मगर फ़ी मिस्र, माँ सिवाय शहर के, जामे जिसको हम बड़े शहर का नाम दें, और मुसल्ला या ईदगाह मिस्रा शहर के, यानी जुमा की नमाज जो है वो शहर की ईदगाह के अलावा या बहुत बड़ी जो जगह होगी उसके अलावा जायज़ नहीं है। वला तजूज़ु, और ना ही ये सही होती है फिलकुरा देहातों में, वला तजूज़ु, और ना ही ये जायज़ है इकामतुहा, जहाँ इसका कायम करना, इल्ला मगर लिसुल्तानी, वास्ते हाकिम के, यानी हाकिम के अलावा कोई जो है वो इसको नहीं इसके लिए उसको कर सकता। बाइख्तियार बनाना, या किसी को हाकिम के ज़िम्मे है कि वो वहाँ पर अपना कोई इमाम जो है वो मुकर्रर करे। औलिमन आमरा हो, जिसको हुक्म दे सुल्तान सुल्तान, यानी इसमें ये बताया गया कि नमाज जुमा जो है बाबुल जुमा सलातुल जुमा में, कि जुमा जो है उसका इज्तिमा जो है वो किसी ऐसी जगह पर होगा जहाँ पे शहर की जो सबसे बड़ी जामे मस्जिद हो या कोई ईदगाह हो, जहाँ पर ज़्यादा से ज़्यादा लोग जो हैं वो इकट्ठे हो सके। और फिर ये भी फरमाया गया कि इसमें कोई जो है देहात में या किसी ऐसी जगह पे जहाँ पर सहूलियात ज़िंदगी जो हैं वो मुयस्सर ना हो, तो वहाँ पर भी ये जुमा की नमाज जो है वो जहाँ बहुत कम लोग रहते हैं वहाँ पर नहीं हो सकती। सूरह जुमा में अल्लाह ताला इरशाद फरमाते हैं, या अय्युहल्लज़ीना आमनू, ए ईमान वालो, इज़ा नुदिया लिस्सलाती, जब पुकारा जाए या आवाज़ दी जाए नमाज के लिए, मिन यौमिल जुमआती, जुमा के दिन, फसऊ, तो फिर तुम क्या करो, भागो या दौड़ो, इला ज़िक्रिल्लाही, अल्लाह के ज़िक्र के लिए, वज़ारुल बै, और अपनी ख़रीदो फ़रोख्त जो है वो उसको छोड़ दो। यहाँ ज़िक्र अल्लाह से मुराद खुतबा और नमाज है, और ज़िक्र अल्लाह के लिए दौड़ने से मुराद ये है कि एक मुकम्मल एहतमाम और तवज्जो के साथ जल्द अज जल्द उस जगह पर पहुँचने की कोशिश की जाए जहाँ पर ये इज्तिमा जो है वो मुनक्किद होगा। और इस गैर मामूली ताकीद की हिकमत ये बयान की जाती है कि बाकी नमाज़ों के लिए अजान सुनने के बाद एक मुसलमान के लिए जायज़ नहीं कि ख़रीदो फ़रोख्त जो है वो करे या किसी और मशगूलियत में मुतवज्जो रहे। हुज़ूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का इरशाद है, लोगों को चाहिए कि वो जुमा के रोज़ तमाम कारोबार जो हैं जिस वो कर रहे हैं जो रूटीन में, उसको छोड़कर अल्लाह ताला की बुलावे की तरफ उस जुमा की नमाज के लिए भागें, वरना खुदा इनके दिलों पर मोहरें जो है वो लगा देंगे। इससे जुमा की नमाज की फ़र्जियत और उसकी अहमियत का भी अंदाज़ा होता है, जिसमें इमाम अबू हनीफा, इमाम मालिक और इमाम अहमद रहमतुल्लाह अलैह के नज़दीक ये जो है फ़र्ज़ है, जबकि इमाम शाफ़ी के नज़दीक ये फ़र्ज़ कफ़ाया है। यानी फ़र्ज़ कफ़ाया वो फ़र्ज़ होता है जिसमें उस इलाके या शहर के कुछ लोग शामिल हो जाएं तो वो सब की तरफ से अदा हो जाएगा। नमाज जुमा के लिए एक जो इमाम अबू हनीफ़ा या अहनाफ के जो मानने वाले हैं उनके लिए एक शर्त जो उन्होंने लगाई है, वो सबसे बड़ी बात ये, जुमा के लिए शहर का होना ज़रूरी है। इसको मिस्र जामे कहते हैं। मिस्र जामे की तारीफ़ फ़ुक़हा ने यूँ की है कि इमाम अबू हनीफ़ा रहमतुल्लाह अलैहि के ख़्याल के मुताबिक मिस्र वो शहर है जहाँ पर गलियाँ और बाज़ार हों, जहाँ हाकिम मौजूद हो और मज़लूम ज़ालिम के जुल्म से बचा सकता हो। दूसरी बात ये इमाम यूसुफ के नज़दीक जहाँ अमीर और काजी हों जो अहकाम शरिया नाफिज करें। इमाम यूसुफ के नज़दीक ये फरमाया गया कि जामे मिस्र वो है जहाँ अहले शहर बड़ी मस्जिद में जमा हों लेकिन समा ना सकें, यानी कि पूरे के पूरे लोग जो वहाँ पे पूरे ना आ सकें। और इसके अलावा ये शहर की नमाज गाह यानी ईदगाह भी नमाज भी जुमा पढ़ना जायज़ है। इस बारे में मौलाना मौदूदी रहमतुल्लाह अलैह की बेहतरीन उनकी तहरीर है, जिसका खुलासा ये है कि मिस्र जामे कोई एक वाज़ेह और मुतय्यन मिसदाक नहीं कि दो टोक अंदाज में फ़ैसला दिया जा सके कि नमाज जुमा सिर्फ शहर में पढ़ी जा सकती है, गाँव में पढ़ना जायज़ नहीं। दरअसल फ़ुक़हा ने मिस्र जामे की शर्त के असल मकसद को अहमियत दी है और इसके लिए अपने अपने अल्फाज में ज़्यादा से ज़्यादा वजाहत करने की कोशिश की है, जिसमें से दो बातें फ़ुक़हा ने ख़ास तौर पर रखी हैं मद्देनज़र। एक ये कि जुमा चूँकि नहायत मुअक्कद और अहम फ़रीज़ा, इसलिए ज़्यादा से ज़्यादा मुसलमान इसको अदा करने के लिए जमा हों और इस अज़ीम फ़रीज़े की सआदत से हत्तल मक़दूर कोई महरूम ना रहे। और दूसरे ये कि नमाज जुमा लोग मुंतशिर तौर पर अलग अलग बस्तियों में अदा ना करें, बल्कि किसी एक ऐसी मरकज़ी जगह पर जमा हो जहाँ बड़े से बड़ा इज्तिमा जो है वो हो सकता हो, और फिर वहाँ पर लोग जो हैं इर्द गिर्द के मुसलमान जो हैं वो भी जमा हो जाएं और मरकज़ी हैसियत उसको हासिल हो, और वहाँ पर जो इमाम मुकर्रर किया जाए वो भी हाकिम वक्त की तरफ से हो
اور اس میں وہ پھر اپنی اگر امام کسی اور کو یعنی یا تو حاکم وقت خود خطبہ دے، اگر حاکم وقت اس کے لیے پاسبل نہیں، جیسا کہ اب ہر جگہ پہ ایسا نہیں ہے، تو وہ اپنی جگہ ایک امام جو ہے اس کو مقرر فرما دیں گے۔ امام ابو حنیفہ کی جو رائے ہے اس میں دیہات اور بستیوں میں جمعہ جائز نہیں، اور یہی مذہب جو ہے حضرت علی رضی اللہ تعالیٰ عنہ، حضرت حذیفہ رضی اللہ تعالیٰ عنہ اور باقی کچھ اور فقہا کا بھی ہے، جس میں یہ انہوں نے فرمایا کہ لا تشریک والجمعۃ الا فی مصر جامعا، کہ بڑے شہر کے علاوہ سوائے عید الاضحیٰ اور جمعہ نہیں ہو سکتا۔ مولانا یوسف اصلاحی بھی لکھتے ہیں کہ مصر جامع کے اثر شرط کو نظر انداز کر کے چھوٹی بستی اور چھوٹے دیہات میں جگہ جگہ منتشر طور پر نماز جمعہ ادا کرنا صحیح نہیں ہے، بلکہ بہت سارا اکٹھ جو ہے وہ جہاں پر ایک جگہ ہو سکے تو وہاں سب لوگ جمع ہوں اور وہاں پر آ کر نماز جمعہ جو ہے اس کو ادا کیا جائے۔ پھر اس کا جو امام جو ہے وہ جو خطبہ دے گا اس کو بھی بہت توجہ سے سنا جائے، تاکہ جو ہے لوگوں کو کسی ایک خاص بات پر جمع کر کے جو بھی حالات اور واقعات کے مطابق اس کو اللہ اور اس کے رسول کے ذکر کے بعد وہ بات جو ہے وہ وہاں پر کی جائے گی۔ اہل حدیث کے نزدیک بھی شہر یا بستی میں کوئی قید نہیں ہے کہ وہ کیسی جگہ ہو، جہاں بھی نماز کے لیے چند آدمی موجود ہو وہاں جمعہ کا پڑھنا فرض ہے۔ اس کے علاوہ حضرت ابو ہریرہ نے بھی حضرت عمر کے جب ان کو خط لکھا تھا اس میں بتایا کہ بحرین میں جمعہ پڑھا جائے یا نہیں، تو امیر المومنین نے جواب دیا جمعوا حیثما کنتم، تم جہاں کہیں بھی ہو جمعہ پڑھو، یعنی جمع کرو لوگوں کو اور پھر وہاں پر نماز جمعہ جو ہے وہ ادا کی جائے۔ اور اسی طرح سے چھوٹی چھوٹی بستیوں میں نماز جمعہ کے بجائے کچھ دیہات مل کر کسی بڑی دیہات کی مسجد میں جمعہ ادا کر لیں، یعنی اس اکٹھے ہو جائیں اور وہاں پر جمعہ ادا کر لیں، اسی لیے اس کو جمعہ کا یعنی اکٹھے ہونے کا نام دیا گیا ہے۔ اور اس کے علاوہ یہ بھی خیال رکھا جاتا ہے کہ کسی ایک جگہ سے 4 سے 5 میل یا 8 سے 9 کلومیٹر تک کا فاصلہ جو ہے وہ ہو تو وہاں پر لوگ اکٹھے ہو کر اپنی نماز جو ہے اس کو ادا کریں۔ ترمذی میں نبی کریم صلی اللہ علیہ وسلم سے مروی ایک حدیث ہے جس میں نبی کریم صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا کہ جمعہ اس پر فرض ہے جو نماز جمعہ پڑھ کر رات سے پہلے اپنے گھر پہنچ سکے، یعنی جہاں بھی جمعہ اس نے ادا کیا تو وہ ادا کرنے کے بعد اس کو اتنی آسانی ہو کہ وہ اپنے گھر تک پہنچ جائے۔ لوگ جمعہ کے روز اپنی فروگاہوں اور حوالی سے آیا کرتے تھے، یعنی حضرت عائشہ فرماتی ہیں کہ جہاں پر بھی جب نبی کریم صلی اللہ علیہ وسلم تھے اس وقت ٹرانسپورٹ اور یہ سارے ذرائع بھی نہیں تھے، تو کہا کہ لوگ جو ہیں وہ اپنے اپنے جہاں جہاں وہ رہتے تھے وہاں سے آیا کرتے تھے اور پھر جمعہ پڑھ کے اپنے علاقوں میں واپس چلے جاتے تھے۔ امام ابو حنیفہ کے نزدیک حکمران یا اس کا نائب جو ہے وہ جمعہ پڑھائے، دوسروں کے لیے امامت جمعہ جائز نہیں، بلکہ امام مالک رحمۃ اللہ علیہ اور امام احمد رحمۃ اللہ علیہ کے نزدیک سلطان کی اجازت کے بغیر جمعہ منعقد ہی نہیں ہو سکتا۔ مسلمان حکمران کی امامت اس کے لیے ضروری ہے کہ اس کا فرض ہے کہ وہ نماز جمعہ کی اقامت کا اہتمام کرے اور عظیم اجتماع میں شامل ہو کر تمام لوگوں کے درمیان رابطے کا باعث بنے، اور پھر ان کے جو بھی ان کے مسائل ہیں اس کے مطابق خطبہ جمعہ جو ہے وہ دیا جائے گا۔ آج ہم اتنا ہی کافی ہے، صبح ان شاء اللہ تعالیٰ دیکھیں گے کہ نماز جمعہ کا خطبہ اور اس کے لیے کیا شرائط جو ہیں وہ رکھی گئی ہیں۔